उनके कहिड़ा चैलेंजेस ऐं कहिड़ी अपॉर्चुनिटीज़ अवेलेबल आहिनि? पहले मां सभिनी दोस्तनि खे अरोड़ यूनिवर्सिटी अचण ते भलीकार चवां थो ऐं जेके बि असांजे मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटीज़ मां एजुकेशनल इंस्टीट्यूट्स मां लाड़काणे मां आया आहिनि, शिकारपुर मां ॿार आया आहिनि, सिखर मां आया आहिनि, उन्हनि सभिनी खे मां हिते अचण ते भलीकार चवां थो। जीअं तव्हां चयो सर, हे हिकिड़ी यूनिक यूनिवर्सिटी आहे ऐं यूनिक डिसिप्लिन्स आहिनि जिन में असां मुख़्तलिफ़ डिग्री प्रोग्राम्स ऑफर कयूं था। जेकॾहिं असां जोग्राफिकली ॾिसूं त सिर्फ़ु लाहौर में NCA अहिड़ो इदारो आहे जेको इहे प्रोग्राम ऑफर करे पियो, जंहिंमें आर्ट आहे, आर्किटेक्चर आहे, हेरिटेज आहे ऐं इन डिसिप्लिन्स में। ऐं हेॾो वरी जेकॾहिं असां ॿी एंड ते ॾिसूं त कराची में इंडस वैली स्कूल जेका उहो आयो, उन खां पोइ वरी हाणे शहीद अलाबस यूनिवर्सिटी आहे जेका इहे प्रोग्राम ऑफर करे थी। बेसिकली इन्हनि जो स्कोप जेको एतिरो त अहम आहे जो असांजी जेका हेरिटेज आहे या असांजी जेका हिस्ट्री आहे उनखे रिवाइव करणु ऐं उनखे पंहिंजे अॻे नसल ताईं पहुचाइण लाइ हिन यूनिवर्सिटी जो वॾो किरदारु आहे। असांखे आर्ट खे प्रमोट करिणो आहे ऐं आर्ट खे ज़िंदा बि रखिणो आहे। कुझु शयूं तव्हां ॾिठियूं हूंदियूं, जीअं हाणे कुझु म्यूज़िकल इंस्ट्रूमेंट्स असां ॿुधासीं, इहे डाए थी रहिया आहिनि। यानी इहे अहिड़ा माण्हू जेके जंहिंखे बोनीडो वॼाइणु अचे, जेको बांसुरी वॼाए, इहे माण्हू तमामु रेयर थी विया आहिनि। त हिन यूनिवर्सिटी जो हिकिड़ो इहो बि मैंडेट आहे त इन सॼे आर्ट खे, इन जेको कल्चर असांजो आहे, इहे माण्हू आहिनि, इन्हनि मां ॿिया माण्हू क्रिएट थियनि जेका असां ॿियनि ताईं इहो फन पहुचे ऐं इन खे असां जेका सिंध जी सकाफ़त आहे ऐं सिंध जो जेको रूह आहे उनखे जेका असां अॻिते वधायूं ऐं पंहिंजा माण्हू जेका असां तयारु कयूं। हाणे असां वटि जेके कुझु डिसिप्लिन्स आहिनि, जीअं असां डिज़ाइन जी फैकल्टी में फैशन डिज़ाइन करायूं था, टेक्सटाइल डिज़ाइन करायूं था, विजुअल आर्ट आहे, असां वटि आर्कियोलॉजी जो प्रोग्राम आहे, असां वटि BS इन हिस्ट्री करायूं था। उन सां गॾु असां इंजीनियरिंग साइड ते सिविल इंजीनियरिंग, आर्किटेक्चर ऐं इन्वायरमेंटल साइंस जो प्रोग्राम बि ऑफर कयूं था। ऐं कीपिंग इन व्यू 21st सेंचुरी जे असां हाणे कुझु नवां 3 प्रोग्राम शुरू कया आहिनि, जंहिंमें BS इन आर्टिफिशियल इंटेलिजेंस आहे, जेको यूनिक आहे पूरे सिंध में। असां पहिरियों जेको आहे सो इनिशिएटिव वरितो ऐं शुरू कयो। उन सां गॾु BS इन मल्टीमीडिया एंड गेमिंग जो प्रोग्राम बि 4 सालनि जो असां शुरू कयो। ऐं टियों जेको इनिशिएटिव वरितो उहो टूरिज़म ऐं हॉस्पिटलिटी में बैचलर्स जो, ऐं दैट इज़ आल्सो यूनिक इन दी कि हिन एरिया में का बि यूनिवर्सिटी इहो प्रोग्राम न पई कराए। बेसिकली असां चाहियूं था त जेको जंहिं हींअर प्लेस ते असां वेठा आहियूं अरोड़, इन जी बि हिकिड़ी पंहिंजी हिस्ट्री आहे, त इन खे जेका असां पंहिंजे अॻे नसल ताईं ॿुधायूं, उनखे इन जा फ़ाइदा ॿुधायूं, हिन हिस्ट्री खे जेका असांजी हे आहिनि साइट्स आहिनि इन्हनि खे प्रिज़र्व कयूं। उन जे लाइ असां टेक्नोलॉजी खे यूज़ करे इन्हनि खे डिजिटाइज़ बि कयूं था। जीअं हिकिड़ो प्रोजेक्ट हाणे असांखे तव्हांजे रिसर्च जो मिलियो आहे त सखर जी जेका हेरिटेज आहे उनखे असां डॉक्यूमेंट कयूं था, यानी उनखे पूरे खे डॉक्यूमेंटेशन कंदासीं, उन सां गॾु उनजी डिजिटाइज़ेशन बि कंदासीं, त जीअं असांजो अॻियों नसुल जेका आहे उहो उनखे ॾिसी सघे ऐं उन से जेका असां मुहबत करे सघे, चाहे दुनिया जे कहिड़े बि हिसे में हुजे, पर उहो पंहिंजे धरती जी, उहो पंहिंजी जेको धरती सां मुहबत आहे उन शयुनि खे पाण ॾिसी सघे ऐं उनखे जेका असां रियलाइज़ करे सघे जेका असां। थैंक यू सो मच सर। तव्हां खां मैडम सवाल आहे मुंहिंजो, तव्हां ज़ेबेस्ट जो इदारो ज़ारी कयल आहे कंट्री वाइड आहे, हिन जो जेके असांजो डिफरेंट कैंपसिस जे हवाले सां कराची में बि, इस्लामाबाद में, इवन दुबई में बि आहे। तव्हां हेड कयो पियो लाड़काना कैंपस खे, त इन जे हवाले सां मुंहिंजो सवाल इहो आहे त हीअ जेके असांजो पेरिफेरल जेके रीजन्स आहिनि, जेके नंढा शहर आहिनि, उन जे अंदरि तव्हांखे कहिड़े क़िस्म जा चैलेंजिस ऐं अपॉर्चुनिटीज़ नज़र अचनि? I believe I'm audible to all.
मां सम्झां थी त ॿिनि क़िस्मनि जा चैलेंजिस आहिनि. हिकिड़ो त बीइंग फीमेल लीडर, दे आर सेपरेट चैलेंजिस. ऐं हायर एजुकेशन जे हवाले सां ॾिसजे त रीजनल जेके बि यूनिवर्सिटीज़ असां ऑपरेट कयूं पिया, सभिनी खां वॾो चैलेंज जेको मूंखे महसूसु थींदो आहे उहो इनटेक जो थींदो आहे. असां वटि जेको ॿारु अचे पियो त उनजो जेको स्टैंडर्ड आहे उहो ईअं खणी सम्झो त 8th क्लास जो स्टैंडर्ड आहे. उन ॿार खे असां पंहिंजी यूनिवर्सिटीज़ जे स्टैंडर्ड्स ते पहुचाइण लाइ असांखे ईअं डबल ट्रिपल महिनत थी करणी पए. हिकिड़ो त इहो आहे इनटेक जो प्रॉब्लम आहे. ऐं ॿियो जेको प्रॉब्लम जेको आहे उहो आहे त जस्ट टू हायर द फैकल्टी and quality faculty जेके they will be willing to serve in interior part of the country. उहा जेको पैशन आहे माण्हू में उहो घटि आहे. इवन मूं ॾिठो आहे त जेके लोकल माण्हू बि आहिनि जॾहिं डिग्री वठनि था ऐं स्पेशली फॉरेन मां डिग्री वठी था अचनि त दे डोंट प्रिफर टू सर्व देयर ओन कम्युनिटी which is deprived, underprivileged, and they belong to that community. इहा मोटिवेशन मां घटि ॾिठी आहे. There are very few people who are serving as yet in the leadership role. So, इहो फुक़दान आहे. If you are just going to produce quality education, त तव्हांखे ॿिन्ही हिस्सनि खे गॾु करणो पवंदो, intake, students and faculty. ॿ प्रॉब्लम्स इहे आहे. ऐं टियों प्रॉब्लम इहो आहे ऑब्वियसली असां त प्राइवेट यूनिवर्सिटी आहियूं, नॉट फॉर प्रॉफिट यूनिवर्सिटी आहियूं. असांजी सस्टेनेबिलिटी जेका हूंदी आहे फाइनेंशियल उहा डिपेंड कंदी आहे असांजी पंहिंजी एडमिशन्स ते. I don't know much about the public sector universities के funding जो उन्हनि खे issues था थियनि या financial issues था थियनि, that can be one of the parts. And also female are not encouraged to move with the leadership roles here. इहा मुंहिंजे ख़्याल में शायदि असां रिफ्लेक्ट करे थो त घणी घटि था ॾिसंदा हूंदो त वाइस चांसलर लेवल ताईं तव्हांखे औरतूं नज़र अचनि इन लीडरशिप रोल. And higher education में पिण less than 10% female leaders जेके आहिनि सो उहे आहिनि, जॾहिं त असांजी representation in the entire population is more than 50%. So I believe त हिननि साइड ते जेके छोकिरियूं आहिनि उन्हनि जी accessibility towards higher education घटि आहे, social encouragement घटि आहे. हिन जे करे जेको इक्वल पार्ट अदा करे सघे थी, हिकु औरत अदा करे सघे थी हिननि रोल्स में अची, त उहो बि असांजी यूनिवर्सिटीज़ में तव्हां सभिनी यूनिवर्सिटी जी स्टेटिस्टिक्स ॾिसो तव्हांखे परसेंटेज ऐं रेशियो थोरो इंक्रीज़ साइड ते मिलंदो, पर स्टिल that is low as compared to the total role in the population, total number in the population. So इहो चैलेंज बि मूंखे लॻंदो आहे. जॾहिं त जेकॾहिं मां पंहिंजे इदारे जी ॻाल्हि कयां त उन में लीडरशिप फ्रॉम टॉप टू बॉटम फीमेल लीडरशिप तव्हांखे मिलंदी. एंड वी हैव 40% स्टूडेंट्स बॉडी in our Larkana campus. असां कमु कयूं था, पर मां इहो ई अर्ज कंदसि त इहो हिकिड़ो वॾो चैलेंज आहे त तव्हांजो हिकिड़ो स्ट्रॉन्ग एसेट आहे उनखे असां किथे न किथे इग्नोर था कयूं जेको वधीक बहितर तरीक़े सां कॉन्ट्रीब्यूट करे सघे थो. सो इहे मुंहिंजे ख़्याल में कुझु बेसिक शयूं आहिनि जिन ते असांखे सोचणु खपे. नंबर 3, दुनिया काॾे थी वञे उन्हनि सभिनी शयुनि खे मद्देनज़र रखी करे असांखे पंहिंजो करिकुलम ऐं असांखे पंहिंजे स्ट्रक्चर्स ऐं असांखे पंहिंजा स्किल सेट्स जेके आहिनि सो उहे डेवलप करणु खपनि. उन्हनि में बि किथे न किथे वी आर लेकिंग विद द ओल्ड करिकुलम्स एंड ऑल दैट. Although we are working very harder for that, but somewhere we are lacking. And the final thing which I'm just going to end with this discussion specifically, that is the dearth of industry. असांजे ॿार खे उहो एक्सपोजर नथो मिले जेको मेट्रोपोल्स में ॿारनि खे एक्सपोजर मिले थो, बिकॉज़ दे हैव अक्वाइंटेड विद द इंडस्ट्री, they have hands-on practice on different projects and all that. So we feel very difficult to cater the needs of the students with the contemporary challenges they are supposed to face when they are just going to be the part of the industries. So academic side te shayad iha bhi kathe na kathe issue ahe, especially in Larkana industrial dearth hai. So ye ahe mission ji ke asan chai sakun ta they are major challenges we are facing as the head of the institutions. Thank you. Thank you so much, ma'am. So Mangalar sahab ma yehi sawal tana extend kar jahan to, especially in terms of English language. तमाम हिकिड़ो फेस आहे उन रीजन में जेको इंग्लिश जे हवाले सां तव्हांजा तमामु घणा स्टूडेंट्स आहिनि CSS जे हवाले सां, होम बे यूनिवर्सिटी जे हवाले सां.
तव्हां छा था सम्झो त हिन रीजन जे अंदरि स्पेशली इंग्लिश लैंग्वेज जे हवाले सां केतिरो चैलेंज स्टूडेंट्स फेस कनि पिया इन ते जेकॾहिं तव्हां राइट थ्रो कयो काइंडली. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अंग्रेज साईं 125 साल हुकूमत करे असांखे इंग्लिश त ॾेई आहे, पर असां हुनखे संभाले न सघियासीं. जीअं हाणे हालात 2 साल कोरोना जा, 2 साल बोर्ड प्रमोट कयो, ॿार 8 जा पढ़ी असां वटि अचे थो. हू कॉलेज जी स्पेलिंग COAAGE लिखे थो. ऐं इन खां अलावा जीअं असां फर्स्ट ईयर खां वठी MBA ताईं पढ़ायोसीं, मैसेज MESSAGE, उहो MBA करणु खपे, मसाज लिखे थो MASSAGE. हाणे इन जो हल कान आणियो. स्पेलिंग, ग्रामर, स्ट्रक्चर, सिंटेक्स, सॼी हालत ख़राबु आहे. पर असांखे मायूस थियणो न आहे. असांजे ॿार पोटेंशियल आहे अलहमदिल्ला. जेके असां ग्रास रूट लेवल ते पढ़ायूं, उस्ताद वधीक टाइम ॾियनि, रेगुलर क्लास खां अलावा ॿियो टाइम एफोर्ड कनि, त इनशाला हिन ॿार में काफ़ी दम आहे. हीअ उहा ज़मीन आहे जंहिं वॾा वॾा वण पिया थिया आहिनि, तमामु सुठा. हिते असां मायूस न आहियूं, पूरो उमेद आहियूं इनशाला इहे ॿार पढ़ंदा. पर शर्त इहो आहे त इंग्लिश खे थोरो तवजो ॾियनि. इंग्लिश खे सेकेंडरी, अञा बि सेकेंडरी सम्झनि था पिया. जेकॾहिं प्राइमरी ऐं बेसिक ऐं तमामु इम्पोर्टेंट कंपल्सरी सम्झनि त मां सम्झां थो काफ़ी इम्प्रूवमेंट थी वेंदी. जेकॾहिं हिनखे अञा वधीक कंपल्सरी करे यूनिवर्सिटी में छॾियो वञे, जीअं मां साईं खे अर्ज़ु कयो त हिनखे राइटिंग स्किल्स खे कंपल्सरी कयो वञे, साईं अलहमदिल्ला इंट्रोड्यूस कयो आहे. त इन क़दम सां असां उमेद आहे काफ़ी इंग्लिश इम्प्रूव कंदासीं ऐं ॿार बि महिनत कनि था. हिते त माशाअल्लाह सुबुह 9 खां 5 ते रहनि था. ॿार कोन थो वञे पियो. सभु ॿार बिल्कुलु कमिटेड आहिनि ऐं महिनती आहिनि. त असां पूरो उमेद आहियूं इनशाला इंग्लिश इम्प्रूव थींदी. बाक़ी जेको बैकग्राउंड असांजो आहे कॉलेज लेवल खे हेसि ताईं, उहो त उन लाइ काफ़ी महिनत जी ज़रूरत आहे ऐं उमेद थींदी कंदासीं. थैंक यू सो मच सर. मदन सुमरो साहब, तव्हां खां सवाल. तव्हां सिंधी लैंग्वेज जा पोइट बि आहियो ऐं हुन सां गॾोगॾु सिंधी डिपार्टमेंट जा तव्हां हेड बि रहिया आहियो शाह यूनिवर्सिटी में. हीउ जदीद दौरु आहे सर, टेक्नोलॉजी दौरु आहे, आर्टिफिशियल इंटेलिजेंस आहे, सभु कुझु आहे. इन दौरान तव्हां छा था सम्झो त सिंधी लैंग्वेज जे हवाले सां या जेको असां सिंधी लिटरेचर जी ॻाल्हि कयूं, उनखे केतिरे हद ताईं प्रिज़र्व असां करे सघिया आहियूं, या फर्दर जेकॾहिं उनखे बि ख़तरा वग़ैरह लाॻ कनि त उनखे कीअं असां प्रिज़र्व करे सघंदा, स्पेशली अगरि असां यूनिवर्सिटी हायर एजुकेशन लेवल ते चऊं सिंधी डिपार्टमेंट जे कॉन्टेक्स्ट में. महिरबानी. शायदि जीअं साईं ॻाल्हि कई त लैंग्वेजिस जेके आहिनि लाज़मी आहे, हर हिकु जी लैंग्वेज जो पंहिंजो नज़र आहे. कानूनी पीरियड जे करे अंग्रेज़ी असां ते हिकिड़ी बढ़ी वई, लाज़मी आहे उहा असांजी ज़िंदगी जो हिकिड़ो हिसो थी वई. पर हक़ीक़त इहा आहे त जेकॾहिं असां जीअं मैडम ॻाल्हि कई करिकुलम जी ॻाल्हि कई, करिकुलम में बि ॾाढा फॉल्ट आहिनि. बेसिकली असांजो स्टैंडर्ड जेको आहे माना बेसिस एजुकेशन आहे, या रीडिंग माना स्किल सिर्फ़ु ॿार खे जीअं तोतो बणाइबो आहे, यादि करणु, उनजी क्रिएटिविटी जेका आहे उहा पावर ऑफ एनालिसिस या क्रिएशन जेका हुनजी आहे, उन नंढपण खां ई उनखे रोकियो थो वञे. उनखे सिर्फ़ु सन यादि कबा, सन फलाणे सन में हीअं थियो फलाणे, उन सां हुनजो हिकिड़ो जेको ज़हनी तौर ते जेको हुनजी फैकल्टीज़ आहिनि उहे खुलनि कोन थियूं ॿारनि जूं. नतीजे में उहा जेको एजुकेशन करिकुलम असांजो हिकिड़ो उन में बि वॾो हिकिड़ो नाकारा क़िस्म जो आहे सिस्टम. बाक़ी हाणे रही लैंग्वेज जी ॻाल्हि, त असांखे हायर एजुकेशन में सिंधी लैंग्वेज जेका आहे उहा कंपलसरी आहे. लिटरेचर जेको आहे उहो लाज़मी आहे ॿार जी कैरेक्टर बिल्डिंग जे लाइ. छो त सोसाइटी में असां जेके हिते जिते साईं आर्ट जी ॻाल्हि कई, त जेसि ताईं कंहिं ज़माने में अताउर रहमान हूंदो, डॉक्टर अताउर रहमान ज़ोरी हुन सिर्फ़ु मुख़्तलिफ़ ह्यूमनिटीज़ खे हुननि इग्नोर कयो. लिटरेचर या इहे त पोइ जी ॻाल्हि आहे, हुन सफ़ा माना सिर्फ़ु पब्लिक एडमिनिस्ट्रेशन या ITA में या बिज़नेस एडमिनिस्ट्रेशन इन क़िस्म जी जेके शयूं हुननि खे ॾाढो हुननि उहो कयो. त सोसाइटीअ खे सिर्फ़ु बिज़नेस में न खपनि, पर हिकिड़ा सुठा इंसान बि खपनि. ऐं सुठनि इंसाननि जे लाइ हुनजी ज़हनी तरबियत जे लाइ ज़रूरी आहे त लिटरेचर हुनखे पढ़ायो वञे. फिज़िक्स पढ़ण सां हिकिड़ो सुठो साइंसदान त थी सघे थो, पर सुठो इंसान न थी सघंदो. उहो जॾहिं लिटरेचर पढ़ंदो त कैरेक्टर बिल्डिंग हुनजी थींदी. अॼु समाज में साईं बि ॻाल्हि कई खंड साहब, त असां हीअ रड़ियूं था कयूं त बाबा सोसाइटी जेका आहे कहिड़े तरफ़ वञी रही आहे. माण्हू जेके आहिनि पंहिंजी कमिटमेंट सां, सिंसियरिटी सां सोसाइटी में डेवलपमेंट में रोल अदा नथा कनि. सुठा इंजीनियर त मतिलबु जेकॾहिं नथा पैदा थियनि, जेके सुठा डॉक्टर पैदा थी वियो पर सुठो इंसान न थियो, त उहो डॉक्टर उहो सही रोल अदा करे न सघंदो. इन करे इहो लाज़मी आहे त लिटरेचर हर सब्जेक्ट, असां पहिरियों हायर एजुकेशन कमीशन सभिनी फैकल्टीज़ में लाज़मी कई त जेको BA फाइनल में शागिर्द अचे थो उनखे लिटरेचर ज़रूरु पढ़ायो वञे.
पर तव्हां ॾिसो त आस्ते आस्ते मुख़्तलिफ़ डिपार्टमेंट्स उनखे इग्नोर था कनि, पंहिंजा ई माण्हू पंहिंजी ॿोलीअ खे इग्नोर था कनि। नतीजे में हीअ जेका सोसाइटी में जेका भञट आहे तव्हां ॾिसो था पिया, मैथमेटिक्स में हिकिड़ो वॾो माहिर थी वियो, हिकिड़ो साइंसदान बि थी वियो, हिकिड़ो डॉक्टर थी वियो, सुठो इंजीनियर बि थी वियो, पर जेकॾहिं सुठो इंसान न थी सघियो त उहो सोसाइटी खे कंट्रीब्यूट न कंदो। इन करे इहो ज़रूरी आहे त जेके लैंग्वेजिस आहिनि माना जंहिंमें लिटरेचर आहे उनखे बि अहमियत ॾिनी वञे। जेकॾहिं उनखे अहमियत न ॾींदी त नतीजे में जेके सोसाइटी में असां एजुकेशन जे बारे में जेको असां हासिलु करणु चाहियूं था पिया उहो असां हासिलु न करे सघंदासीं। थैंक यू सो मच सर। सैफ साहब तव्हां खां सवाल आहे, असां जेकॾहिं सिलेबस खे ॾिसूं, सिलेबस हिकिड़ो त अनफॉर्चुनेटली जनरल ज़ियाद और खान वर्ड्स असांखे माना हिकिड़ो डिस्टॉर्टेड शयूं नज़र अचनि थियूं असांखे मोस्टली, त हिकिड़ो पर्टिकुलर हिकिड़ी अजारादारी आहे उनजे हिसाब सां शयूं ठहनि थियूं। तव्हांजो काफ़ी इन्वायरमेंट सां रिलेटेड कमु आहे, कारूंजर जे हवाले सां आहे। इन कॉन्टेक्स्ट में तव्हां छा था सम्झो जेको मौजूदा सिलेबस आहे उनजे अंदरि एतिरो मतिलबु रिलायबल असां चऊं सिलेबस जे अंदरि उहे शयूं मौजूदु आहिनि जेके असांजी नेचर खे तहफ़ुज़ ॾियनि, जेके असांजे स्टूडेंट्स खे अवेयर कनि उनजे हवाले सां। जेकॾहिं उहे शयूं न आहिनि त उहे कीअं अची सघनि थियूं, उन लाइ छा करे सघिजे थो, इन जे हवाले सां ॻाल्हि था। First of all, I'm very thankful to Syed Khursheed to providing us this beautiful university, this space. कि जिते असां पंहिंजे फेस्टिवल जो सेकेंड एडिशन जी ॿियों साल आहे करे रहिया आहियूं, एंड इट्स वेरी प्राउड टू से कि पहिरें साल जे एडिशन्स खां ई सखर जे अंदरि जॾहिं लाहौती मेले जो पहिरियों एडिशन थियो त सखर जे अंदरि फेस्टिविटी वापसि आई, ॿिया फेस्टिवल बि थिया, कॉन्सर्ट्स बि थिया। सो इन वे वी कुड सी दिस कि हितां जो नौजवान ज़रा डाइवर्स नौजवान आहे, वो more than education, more than other thing, what was missing is entertainment. And entertainment with these discourses, these dialogue, these festivals, because we have evolved with time कि असां जेके हाणे जा festivals आहिनि उहे सिर्फ़ entertainment न आहिनि, उहे cause based बि आहिनि। असां 11 festivals थिया आहिनि एंड असां 6 सालनि खां मुख़्तलिफ़ यूनिवर्सिटी सां गॾु फेस्टिवल कयूं था। पर्पज़ इहो ई आहे, यूनिवर्सिटी सां फेस्टिवल करण जो पर्पज़ इहो आहे त वी शुड गो टू यूनिवर्सिटीज़। जीअं मैडम चयो त being a woman, she is facing at least this discrimination. असां इन्हनि मौज़ूअनि ते ॻाल्हाईंदा आहियूं पंहिंजे फेस्टिवल जे अंदरि त हिकिड़ी औरत जेकी इन समाज में स्टिल सीकिंग फॉर इक्वालिटी आहे कोन, इवन एजुकेशन सेक्टर में इक्वालिटी कोन्हे। इमेजिन वी क्लेम कि तालीम शायदि समाज खे बहितर कंदी आहे, उन तालीम जे समाज में अञा ताईं इहो सेंस कान्हे त औरत जी इक्वालिटी इज़ वेरी इंपॉर्टेंट। दो आई बिलीव कि औरत जी आज़ादी औरत पाण ते कंदी ऐं उहा लिबरेटेड औरत उहा ई हूंदी जेकी पंहिंजनि शर्तुनि ते जीअंदी। बट अवर सोसाइटी लैक्स दिस। असां विद दिस फेस्टिवल्स बिकॉज आई सी सिलेबस इज़ इंटायरली डिफरेंट थिंग। जीअं अदल साहब चयो हिकिड़ो सुठो डॉक्टर ठाहींदो, फिजिसिस्ट ठाहींदो, साइंटिस्ट ठाहींदो, बट टू बी ए ह्यूमन इट इज़ अनदर थिंग। लिटरेचर डज़ हेल्प देयर। ऐं हीउ जेको फेस्टिवल आहे वट वी आर डूइंग, एवरी ईयर वी पिक अ थीम एंड उहा इन्वायरमेंट जे गिर्द हूंदी आहे, उहे इन ओ टू लिबरेटेड वुमेन जे गिर्द हूंदी आहे, सो दैट एटलीस्ट असां पंहिंजे समाज में इहे 2 इम्पोर्टेंट शयूं था अवेयर कयूं। हिकिड़ो छो जो हीउ मसल समाज आहे, हीउ समाज मसल ते ठहियलु आहे, मर्दनि जो समाज आहे, मर्द ई ठाहियो आहे पंहिंजी शर्तुनि ते। इन समाज में पहिरां त मर्द इहो रियलाइज़ करे त औरत जी इक्वालिटी, बराबरी, ऐं उन खां पोइ हिकिड़ो मर्द वरी फितरत दोस्त बि हुजे। मूं ॾिठो आहे औरत फितरत दोस्त हूंदी आहे, पर पॉलिसी मेकर छो जो पाकिस्तान जे अंदरि इट्स वेरी अनफॉर्चुनेट कि आहिनि ई मर्द। असां मिसाल फेस्टिवल जे लाइ कंहिं बि इदारे सां, कंहिं बि इलाइक़े सां राब्तो कंदा आहियूं त हेठे स्टाफ करणी, मथे ताईं जेको आवाज़ु ईंदो आहे मर्द जो आवाज़ु हूंदो आहे, औरत जो आवाज़ु हूंदो कोन्हे। हिन फेस्टिवल में साईं वाज़ आल्सो स्ट्रगलिंग, वी वर आल्सो स्ट्रगलिंग कि यूनिवर्सिटीज़ खां छोकिरियूं अचनि, ऐं छोकिरा त अचनि ई अचनि पर छोकिरियूं अचनि। वी फाइंड कि इलाही सारी यूनिवर्सिटीज़ जा कंसर्न्स हुया छोकिरियुनि खे न मोकिलण जा, they were afraid. उनजो इहो जायज़ आहे। But when we talked to madam, it became very easy for us. The Zebist quickly managed. 100 students right Yes, now. yes, because she feels it when a woman is authority, when she is in power, she definitely makes very flexible decisions. So through festivals, through literature, through music, हाणे मूंखे लॻे थो पंहिंजी सिंध जे अंदरि things are turning in a very different way. असांखे पंहिंजे सिलेबस में आई जस्ट डोंट नो सिलेबस केतिरो ठीकु थींदो या केतिरो प्रो नेचर थींदो, पर इलाही अनफॉर्चुनेट आहे त सिलेबस जे अंदरि अञा ताईं असांखे फितरत दोस्ती न पढ़ाई वई आहे। किलनि खे त ग्लोरीफाई कयो वेंदो आहे, किलनि खे ग्लोरीफाई कंदा आहिनि,
पहाड़ खे ग्लोरीफाई न कंदा आहिनि, जंगल खे ग्लोरीफाई न कंदा आहिनि, बरसात खे ग्लोरीफाई न कंदा आहिनि, पर थ्रू लिटरेचर वी नो द मीनिंग ऑफ कि पहाड़ जो रोमांस आहे तव्हांजी ज़िंदगी में, उनजो इफ वी इवन सी साइंटिफिकली इम्पोर्टेंस आहे, हिकिड़ी बी जी इम्पोर्टेंस आहे, हिकिड़े सास जी तंद जी इम्पोर्टेंस आहे टू योर साइकोलॉजी. सो आई थिंक अगरि असां पंहिंजनि ॿारनि खे फितरत दोस्ती न सेखारींदासीं, उन्हनि खे एतिरो सेंसिटिव कोन कंदासीं, इंक्लाइन कोन कंदासीं, बेटर ऑफिसर कहिड़ो पैदा कंदासीं, बेटर सियासतदान कहिड़ो पैदा कंदासीं, बिकॉज एजुकेशनल सिस्टम इज़ आल्सो टीचिंग देम क्राइम अगेंस्ट नेचर. जॾहिं सिस्टम जे अंदरि कंहिं बि फॉरेस्ट खे बर्बाद करणु, पहाड़नि खे बर्बाद करणु, दरियानि खे पॉइज़न करणु, झीलुनि जे मथां वर्दी वारा विहारे कब्ज़ो करे छॾणु, पाणीनि ते कब्ज़ो करणु, दरियानि जा रुख मोड़े छॾण खे अगरि असां चऊं त ह्यूमन जी का सक्सेस आहे, हाउ वी वुड बी क्रिएटिंग सेंसिटिव चिल्ड्रन. सेंसिटिव ॿारनि खे, इम्पावर ॿारनि खे अंदरां इंसान उनजो अगरि जॻाइणो आहे ऐं उनजो ॿार ज़िंदा रखिणो आहे, त आई थिंक इट इज़ वेरी वेरी इंपॉर्टेंट कि असां पंहिंजे सिलेबस में बि, पंहिंजे फेस्टिविटी में बि वी शुड कोलेबरेट. And because if we are collaborating with university this festival, so we will not expect a teacher to come and sing a song, but a teacher to speak, to have a dialogue. What a teacher, what you know, you will share. But a musician will definitely play through his strings some chords which will, probably leave impact to my heart, to audience heart, jeko ne ke soften from the, that hardness we have in our society. So yes, syllabus should change. It should become human friendly. It should become animal friendly. It should become bird friendly. It should become friendly in real meaning. So through festival, at least we realize कि असां इदारनि सां collaborate कयूं, त असां उन्हनि शागिर्दनि सां collaborate करे, university सां collaborate करे, at least we play our part. This is what I feel it is very very important. सर तव्हां मुख़्तलिफ़ व्यूज़ ॿुधा एजुकेशन के जेके चैलेंजिस ऐं अपॉर्चुनिटीज़ आहिनि, बीइंग एडमिनिस्ट्रेटर इन रीजन जे अंदरि तव्हां छा था सम्झो, तव्हांजी नज़र में चैलेंजिस कहिड़ा आहिनि, अपॉर्चुनिटीज़ कहिड़ियूं आहिनि, ठीक है, स्पेशली इन द कॉन्टेक्स्ट ऑफ हायर एजुकेशन? Thank you very much. First of all, I am highly grateful to Honorable Vice Chancellor Sahab for conducting this activity and for inviting me also to become part of this activity. Now, as far as your question is concerned, so what I feel that we have lot of opportunities, but the point is we have to properly plan things. जंहिंमें मां इहो पहिरियों ई चवंदुमि त असां वटि जेके जंहिं शइ जो सीरियस फुक़दान आहे, दैट इज़ प्रॉपर कैरियर प्लानिंग. ठीकु आहे न. असां वटि यूनिवर्सिटीज़ तव्हां ॾिसो हींअर केतिरो मशरूम ग्रोथ थी वियो आहे यूनिवर्सिटीज़ जो, पर जॾहिं असां पंहिंजे ॿारनि खे यूनिवर्सिटीज़ में मोकिलियूं था, त डू वी हैव अ प्रॉपर कैरियर प्लानिंग फॉर देम, कि जॾहिं उहो अॻियां वधंदा त वेयर दे विल गो एंड फाइनली स्टैंड आउट. त कैरियर प्लानिंग इज़ very much essential, and maybe from class 6 and onwards, we, on the basis of the faculties of our children, we must decide that which line he has to do, and accordingly asa plan kare jeke bhi within available resources asa opportunities ain uname asa unji proper direction set kiyo. I should know that what my son has to do, I should know what my daughter has to do, and accordingly I should properly guide her to toe this line and ultimately end up and achieve the desired result. Now, once we have proper career planning, now comes the role of quality. ठीक है ना. असां यूनिवर्सिटीज़ में, स्कूल्स में, कॉलेजेस में असांजा ॿार वेंदा बि आहिनि, पर we have to ensure कि असां whether we are imparting quality education to them or not, because they have to compete with the world. जेका असां उन्हनि जे लाइ कैरियर पाथ चूज़ कई आहे, that is meaningful, purposeful or not, and that is the second most important here, that once we have done the proper career planning, we have to ensure that we are able to provide them quality education accordingly or not. जेकॾहिं उते बि असां वटि मिसिंग गैप्स आहिनि, लूप होल्स आहिनि, त अगेन जेको डिज़ायर्ड पर्पज़ आहे उहो अचीव न थी सघंदो. हाणे इन में the basic role is of family as an institution. मुख़्तलिफ़ इंस्टीट्यूशंस आहिनि जेके असांजी पर्सनैलिटी डेवलपमेंट में, कैरियर डेवलपमेंट में पंहिंजो रोल प्ले कंदा आहिनि. सो फैमिली इज़ द बेसिक इंस्टीट्यूशन फॉर कैरेक्टर बिल्डिंग, कैरियर बिल्डिंग, पर्सनैलिटी बिल्डिंग ऑफ अ चाइल्ड. ऐं असां हुन में कीअं पॉज़िटिवली कॉन्ट्रीब्यूट कयूं था, पंहिंजे ॿारनि खे कीअं काउंसिल कयूं था,
whether we are sarcastic or critical or what we are doing. Even ॾिसो असां ॾिसूं हूंदो त असांजे ॿारनि खे जेकॾहिं तव्हां हिकिड़ो नेगेटिव कॉमेंट बि ॾियो कि यार तूं छा थो करे, तूं नथो पढ़े, मां हेॾो ख़र्च थो कयां, that adversely affects his overall mentality and personality building, and he becomes a recluse. उनखे उहा शइ स्ट्राइक थी करे त इन्हनि मूंखे ईअं छो चयो. The जेका personality development, career development, that's a very sensitive job in which we have to be very, very careful in our actions and our realities. Starting with proper career planning, followed by quality education, proper counseling, family serving as an institution. Again, the second most important institution is the institution itself, whether it is college, whether it is university, whether it is school, what sort of institution that is and how it is contributing towards the overall personality and career building of a child. So the career making is a very, very important profession. जेको असां ॾिसूं था असांजे मुआशरे में, especially rural areas में joblessness, unemployment छा आहे? Because असांजो ॿार ग्रेजुएट बि थी थो वञे, मास्टर्स बि करे थो वठे, उन खां पोइ he stands nowhere. ऐं तव्हां, you believe me, when I was in secretariat, we had masters who used to come for class 4 jobs, who used to come for the jobs which are not compatible with their qualifications. So this is because we have graduates, we have masters, but they stand nowhere because they have blindly followed whatever came in their way without any proper planning. So as parents, as teachers, we must do proper career planning of our children. We must impart them quality education. As family, we must serve as institution. Our institution itself must serve in overall character building. ऐं जेका साईं अदल साहब जन तमामु सुठी ॻाल्हि कई ऐं I will correlate के the theme of the Lahooti Melo is eco but not ego. That is very essential, believe me. If a person falls victim to ego, irrespective of the fact how much qualified he is, how much talented he is, he will end up nowhere unless his mentality is ecocentric and he is humble in his thought and he believes that whatever he is, it's because of the contribution of the society, his family, his friends, his peers. So that the theme is very excellent. So when we combine all these things, opportunities are there. We have simply to cash in on this. Thank you. Thank you so much, sir. Sir, मुझे साहब तव्हांखां सवाल आहे ॿियो. Recently, sir, HEC इस्लामाबाद तरफ़ां हिकिड़ो नोटिफिकेशन आयो बजट जे हवाले सां, छो त बजट जा इशूज़ तमामु घणा रहिया आहिनि हायर एजुकेशन जे हवाले सां. स्पेशली 2018 ऑनवर्ड्स जेका PTI जी गवर्नमेंट आई उन टाइम 40% कट लॻो बजट खे. ऐं हाणे रिसेंटली जो नोटिफिकेशन आहे उन मुताबिक़ आहे त जेके प्रोविंशियली चार्टर्ड यूनिवर्सिटीज़ आहिनि उन्हनि खे HEC इस्लामाबाद जेको आहे सपोर्ट न कंदी इन बजटरी सेंस. तव्हां छा था सम्झो हिन डिसीजन जो केतिरो असरु थींदो, हिनखे ॿीहर जेको आहे सो असां ख़तमु करे सघूं था, इहा बजट रिस्टोर थी सघे थी? बेसिकली हिन वक़्तु जेके पाकिस्तान में कोई 262 यूनिवर्सिटीज़ आहिनि, उनमें जेका असां 162 यूनिवर्सिटीज़ पब्लिक सेक्टर में ऐं 100 यूनिवर्सिटीज़ तक़रीबन जेके से उहे प्राइवेट सेक्टर में आहिनि. ऐं जेको पब्लिक सेक्टर यूनिवर्सिटीज़ आहिनि उहे ॿिनि क़िस्मनि जूं, हिकिड़ियूं जेके प्रोविंशियली चार्टर्ड यूनिवर्सिटीज़ आहिनि, ॿियूं आहिनि जेके फेडरली चार्टर्ड यूनिवर्सिटीज़ आहिनि, जंहिंखे जेको आहे सो असेंबली प्रोविंसी असेंबली चार्टर ॾिनो आहे या हुनखे नेशनल असेंबली जेका आहे चार्टर ॾिनो आहे. हाणे उन्हनि जो जेको इशू आहे त उहो आहे सस्टेनेबिलिटी. हाणे उन में जॾहिं बजट ठहे थी यूनिवर्सिटी जी त हिकिड़ो पार्ट त उहो आहे जेको सेल्फ जनरेटेड इनकम आहे, ऐं ॿियो पार्ट आहे जेको गवर्नमेंट जेका आहे सा सपोर्ट करे थी ऐं गवर्नमेंट फंडिंग ॾिए थी. हाणे बेसिकली जेका पब्लिक सेक्टर यूनिवर्सिटी आहे उहा जेका आहे सा जेके ॿार अचनि था उन्हनि जी अफोर्डेबिलिटी तमामु जेका आहे सा घटि आहे. हाणे उहो ॿार उहा फ़ी अफोर्ड करे नथो सघे, जंहिंजे करे जेको यूनिवर्सिटी पब्लिक सेक्टर आहे उहा 40% पंहिंजी इनकम जनरेट करे थी, पर 60% जेका आहे सा उनखे ज़रूरत पए थी त गवर्नमेंट उनखे सपोर्ट करे. हाणे फॉर एग्ज़ाम्पल जेकॾहिं मां चवां त अरोड़ जे ॿार ते
2.5 लख रुपया पर सेमेस्टर ख़र्च अचे थो। हाणे उन मां जेकॾहिं असां 50,000 ॿार खां वठूं था त 2 लख रुपया गवर्नमेंट खे सब्सिडाइज़ करिणो आहे पर ॿार ते, या त वरी असां 2.5 लख रुपया फी वठूं जीअं प्राइवेट सेक्टर वठे थो, असां कैलकुलेट कयूं ऐं उन में जेका असां पंहिंजो हाणे जेकॾहिं HEC जेका जंहिंजो मैंडेट आहे त उहो यूनिवर्सिटीज़ खे जेका असां सपोर्ट करे। हाणे उहो चवंदा 18th अमेंडमेंट खां पोइ इहो सूबनि जो जेका सूबनि सां ट्रांसफर थी वई आहे। हालांकि सूबा अञा उहे तयार ई कोन्हनि, उन्हनि उहा फंडिंग जी स्कीम्स ठाहियूं कोन्हनि। हेठि हिकिड़ो पहिरियों मिसाल ईअं थियो जो जेके सिंध जी यूनिवर्सिटीज़ आहिनि जेके हींअर तक़रीबन 29 यूनिवर्सिटीज़ थी वियूं आहिनि, उन में चीफ मिनिस्टर जेका असां 23 बिलियन जेका असां रखिया यूनिवर्सिटीज़ जे लाइ। हाणे उन सां हिकिड़ी यूनिवर्सिटीज़ खे जेका असां ऑक्सीजन मिली ऐं सपोर्ट मिली। न त जेका फीडरल जी जेका बजट आहे उहा पोयनि 4 सालनि खां फ्रीज़ थियल आहे, जेका जिथे हुई उहो 66.3 जेका असां मिलियन जेका असां उन ते फ्रीज़ थियल आहे। हाणे उहो जेकॾहिं यूनिवर्सिटीज़ सिर्फ़ु फीडरल वारी बजट ते हाणे जेकॾहिं हिन दौर में हलनि त शायदि 4 महीना हली सघनि, बाक़ी जेका असां बाक़ी 8 महीना उन्हनि खे बंदि करिणो पवंदो। त हाणे उन जे करे या त सूबा तयारु थियनि, इहो जेको बजट जो बोझ आहे बेसिकली गवर्नमेंट छा थी करे त हर ॿार खे हिकिड़ो सब्सिडाइज़ थी करे। दुनिया में बि ईअं हूंदो आहे त जेके पब्लिक सेक्टर हूंदा आहिनि उहे गवर्नमेंट उनखे सब्सिडी ॾींदी आहे त उनखे उहा हायर एजुकेशन जेका असां मिले। हाणे इहो जेको फ़ैसिलो थियो आहे ऐं केयर टेकर गवर्नमेंट खयो आहे, इन ते काफ़ी सारी हिकिड़ी जेका असां VCs खे बि रिज़र्वेशन आहे। असांजी पब्लिक सेक्टर यूनिवर्सिटीज़ सिंध जे जेका असां मीटिंग कई आहे ऐं शायदि कुझु ॾींहंनि में जेका असां फीडेशन लेवल ते फीडरल यूनिवर्सिटीज़ ऐं सभु यूनिवर्सिटीज़ जी हिकिड़ी फीडेशन ठहियल आहे, उहे बि जेका असां हुन ते कनि था। त इहो यूनिवर्सिटी जे सर्वाइवल जो मसइलो आहे। या त सूबा एतिरो जेका असां इम्पावर हुजनि या उन्हनि जा रिसोर्सिस एतिरा हुजनि। हे त सिंध जो सूबो आहे जेको 23 बिलियन रखिया आहिनि, पर ॿियनि सूबनि त कंहिं वटि 3 बिलियन रखियल आहिनि, कंहिं वटि 2 बिलियन आहिनि। जेका पंजाब वटि कुल ई जेका असां 4 बिलियन रखियल आहिनि। हाणे हेतिरियूं सारियूं यूनिवर्सिटीज़ आहिनि, त इहो हिकिड़ो सर्वाइवल जो जेको आहे सो मसइलो आहे। ऐं इन ते मुंहिंजे हिसाब सां जेकॾहिं तव्हांखे फीडेशन जो करिकुलम हलाइणो आहे, जेकॾहिं फीडेशन जी क्वालिटी एश्योरेंस जेका असां रखणी आहे, फीडेशन जी HEC चाहे थी त असां अटेस्ट कयूं ऐं उहा डिग्री जेका असां दुनिया में जेका असां ॿार वञे त उनखे डिग्री मिले, त उनखे इहो पंहिंजो रोल जेका आहे यूनिवर्सिटी सपोर्ट जो रखिणो पवंदो। न त ईअं थींदो त अॻियां हली हर सूबो चवंदो पोइ करिकुलम बि मुंहिंजो आहे जेका असां कोई क़ाइदे आज़म पढ़ाईंदो त कोई वरी ॿियो जेका असां पढ़ाईंदो जेका असां। इन हिसाब सां पोइ वरी डिग्री अटेस्टेशन जा मसइला थींदा, त इन जे करे ऐं क्वालिटी एश्योरेंस जा मसइला थींदा। त बहितर आहे त फीडेशन जेका असां पाण वटि इहे जेको फंडिंग आहे स्कीम आहे उनखे रखे, न त इन सां हिकिड़ो क्योस जेको आहे सो क्रिएट थींदो जेका असां यूनिवर्सिटी सर्वाइव करे न सघे। थैंक यू सो मच। मैडम तव्हां खां सवाल आहे, जॾहिं असां कंहिं आइडियल यूनिवर्सिटी जो को कॉन्सेप्ट करूं था त असांजे माइंड में इंटरनेशनली डिफरेंट यूनिवर्सिटीज़ अचनि थियूं, मसलन ऑक्सफोर्ड आहे, हार्वर्ड आहे, MIT आहे, कैम्ब्रिज आहे। पर तव्हां वटि हिकिड़ी आइडियल यूनिवर्सिटी जो कॉन्सेप्ट छा आहे ऐं पाकिस्तान में हिन वक़्त ताईं असां हुन लेवल ते छो न पहुची सघिया आहियूं जो असांजी का यूनिवर्सिटी बि इंटरनेशनली डिक्लेयर थिए त हिकिड़ी उन लेवल ते आहे, उनखे बि हिकिड़ी आइडियल यूनिवर्सिटी तौरु ॾिठो वञे? उनजा कहिड़ा रीज़न्स आहिनि? Why we are lagging behind this thing? There might be so many reasons, means if I can count, so we can take hours and hours to just discuss these things. But the ideal university, from in my opinion, is the university where the students have the exuberant experience of their life, and after completion of the degrees, they must have the proper job for related to their own degrees which they have earned. So just to make that experience for the students a wonderful experience of their life, we need to struggle a lot. उसमें सिर्फ सिलेबस की बात हम नहीं करेंगे that we have, उसमें सिर्फ इंफ्रास्ट्रक्चर नहीं होता, as कमिश्नर साहब said,
We need to work on their human skills. We need to work how good individuals they are. We need to work upon their community orientation, that their life is not their life. Their life is to serve the community. उसमें जो कम्युनिटी हमने कनेक्शन की बात की विद द नेचर, द आइडियल यूनिवर्सिटी मस्ट बी द यूनिवर्सिटी where the entire system is very much connected to the environment and that is responsible. हमने क्यों नहीं रीच किया, जो आपका क्वेश्चन था, that is lacking in the strategic planning side from the very bottom. यूनिवर्सिटीज़ के बड़े बड़े स्ट्रक्चर्स तो बनाए जाते हैं, लेकिन उन स्ट्रक्चर्स की फाइनेंशियल सस्टेनेबिलिटी क्या होगी, ह्यूमन कैपिटल सस्टेनेबिलिटी क्या होगी, लॉन्ग टर्म डाउन द रोड नेक्स्ट 10-20 ईयर्स में अकॉर्डिंग टू देयर ओन विजन उनको कहाँ पे रीच करना है, उसके लिए स्ट्रॉन्ग लीडरशिप चाहिए. वो लीडर्स हम प्रोड्यूस नहीं कर पाए. आई बिलीव समवेयर वी आर लेकिंग. वो सिस्टम्स, वो स्ट्रक्चर्स फ्रॉम द स्क्रैच हम प्रोड्यूस नहीं कर पाए. आपकी प्राइमरी एजुकेशन का लेवल वो रहा है कि जहाँ पे बच्चे एक ही क्लास में आई एम द विटनेस ड्यूरिंग कम्युनिटी सर्विस प्रोजेक्ट्स, आई विटनेस द स्कूल्स जहाँ पे पहले दर्जे का बच्चा ऐं ॿिए दर्जे जो ॿारु ऐं 5 दर्जे जो ॿारु हिक ही क्लास में वेठा आहिनि ऐं दे आस्क्ड, मैडम असांखे ही तव्हां जेके थोरा गिफ्ट्स खणी आया इहे न खपनि, असांखे उस्ताद ॾियो. सो तव्हां उस्ताद नथा ॾेई सघो पंहिंजे ॿार खे फ्रॉम द वेरी स्क्रेच. तव्हां चयो त ट्रेजेक्ट्रीज़ ते कमु करणु खपे ऐं स्टूडेंट्स जी ट्रेजेक्ट्रीज़ ते ज़रूरु कमु करणु खपे, त हुनजो पंहिंजो एटीट्यूड छा आहे. पहिरें क्लास खां न शागिर्द खे ख़बर आहे त मुंहिंजो उस्ताद कहिड़ो आहे, न उस्ताद खे ख़बर आहे मुंहिंजो शागिर्द कहिड़ो आहे. त जॾहिं उहे सेकेंडरी हायर सेकेंडरी लेवल जी एजुकेशन जे हुन ते अचनि था त उन्हनि खे पंहिंजो केरु तयन कंदो त ही ॿार मैथमेटिशियन थींदो, उस्ताद कंदो. त उस्ताद त तव्हांजो उन लेवल जो तव्हां प्रोड्यूस करे ई न सघिया हो. इन पूरे सिस्टम में निज़ाम में जेका रिक्रूटमेंट थींदी आहे, हाणे मुंहिंजे ख़्याल में IBA जे थ्रू काफ़ी सारा चेंजिस बि आया, टेस्ट सिस्टम्स थिया, पर अञा वी आर लेकिंग. सो तव्हांजी प्रोडक्ट जो जेको रॉ मटीरियल आहे उन में ई फॉल्ट हूंदो त प्रोडक्ट तव्हांजी उहा ई ठहंदी न जेका नेशनल लेवल ते त चाह, इंटरनेशनल लेवल ते त चाह, नेशनल लेवल ते बि कॉम्पीट न करे सघंदी. मां सम्झां थी त पूरी स्ट्रक्चरल चेंज जी ज़रूरत आहे. ऐं जेके फंड्स जी जीअं ज़ाहिद साहब ॻाल्हि कई त HEC मां फंड्स या ऑब्वियसली वॾा स्ट्रक्चर्स आहिनि, फंड्स जी ज़रूरत आहे. पर ज़ैबिस्ट मां सम्झां थी हिकिड़ो रोल मॉडल यूनिवर्सिटी आहे. ज़ैबिस्ट में असांखे हिकु रुपयो बि किथां फंड न मिलंदो आहे एंड वी आर प्रोड्यूसिंग क्वालिटी ग्रेजुएट्स. 90% of the employability ratio is according to the statistics we have with our departments के असांजा ॿार जॾहिं ग्रेजुएट थी वञनि था हिन ई रीजन में. मां पंहिंजी लाड़काणे कैंपस जी ॻाल्हि थी कयां ऐं इन ई इंटरमीडिएट जे जिते को ओपन बुक कल्चर आहिनि, कॉपीस अचनि था, when they came for the interview they could not be able to speak a single sentence in English. उन्हनि ते एॾी महिनत करे असां उन्हनि खे पोइ कयूं था. सब्सिडाइज़ रेट उन्हनि की फीस आहे and that is even less than Sukkur IB is charging. I'm not quoting just the university but as a private institution. So without this support only we have very strong financial planning. Only we have very strong systems जाते हैं रुपए जो खर्च होंदा तो असां चाराना खर्च कंदा आहियूं हुते. And we are producing quality graduates. So इहे जेकॾहिं नंढनि यूनिट्स के मॉडल ठाहे ऐं ॿिया बि जेके इदारा आहिनि उहे हलंदा रहनि ऐं जेका कोलैबोरेशन जी कमी आहे न असां में, मूं वटि एसेट्स आहिनि. त मां ज़ाहिद साहब खे चवां न त तव्हांजा शागिर्द बि जेकॾहिं मूंखे स्टेट ऑफ आर्ट लैब आहे जिते मुंहिंजा शागिर्द तरबियत हासिल करे सघनि था, उते मां कोलैबोरेटिव तरीक़े सां बि यूनिवर्सिटी के रीजन जेके असांजो रीजन आहे न ईअं न हली सघंदो, त उन्हनि खे असां इनवाइट करे सघूं था त तव्हां बि असांजा लैब्स आहिनि, असां एसेट्स यूज़ कयूं था. इहो निज़ाम न आहे. इन सिस्टम खे स्ट्रेंथन करणो पवंदो. विदाउट कोलैबोरेशन, विद डर्थ ऑफ एसेट्स, लेक ऑफ रिसोर्सिस, ऐं असां सिर्फ़ु इन जी ॻाल्हि कंदासीं त असांखे चैलेंजिस केतिरा आहिनि. लेट अस स्पीक अबाउट द अपॉर्चुनिटीज़, लेट अस स्पीक अबाउट हाउ वी कैन डू wonders in the world with very less resources. Scarcity त हूंदी आहे न हर हंधि. सो टैलेंट जी स्कैरसिटी न आहे असां वटि. सिंध जा शागिर्द ॾाढा ज़हीन आहिनि, प्लेटफॉर्म कोन्हे असां वटि. सिंध जी औरतूं ॾाढियूं ज़हीन आहिनि, प्लेटफॉर्म कोन्हे असां वटि.
असां जिते वञूं थियूं त असांखे पहिरियां त विहारे थो वञे सपोज़ कयो मां इहो बि हिकिड़ो चवां थी इहो रिसोर्सिस वाइड रिसोर्सिस आहे जेके असांखे यूज़ करे रहिया आहिनि पोइ असांखे विहारे वेंदो आहे त न यू आर नॉट एक्सेप्टेबल इन द लीडरशिप रोल यू आर फीमेल सो इहे सभु शयूं तॾहिं दुरुस्त थींदियूं जॾहिं असां पंहिंजा कनेक्शन्स ऐं आर कनेक्शन्स टू द इन्वायरमेंट एंड जे एक्सटर्नल इन्वायरमेंट में असां ऑपरेट पिया कयूं उन्हनि में स्ट्रॉन्ग कंदासीं सो वाहिद शइ आहे वेरी स्ट्रॉन्ग लीडरशिप and strategic planning. You should know your direction, as Sir said earlier. Directionless individuals are like us. We are nowhere. And we are just talking. We have nothing. We have everything. Thank you so much. Thank you so much. मगर साहब तव्हां CSS जे कॉन्टेक्स्ट में सवाल आहे तव्हां पहिरीं IBA में CSS जूं काफ़ी बैचिस खे पढ़ायो आहे ऐं हिते ताज़ो ई तव्हांखे ख़बर आहे अरोड़ यूनिवर्सिटी में असां प्रोग्राम शुरू कयो आहे ऐं उन्हनि खे बि तव्हां पढ़ायो पिया तव्हां छा था सम्झो त हिन रीजन जे अंदरि स्पेशली ब्यूरोक्रेसी वारे कॉन्टेक्स्ट में ॾिठो वञे छो त मोस्टली असां जेको नौजवान आहे उहो लाहौर वञे थो इस्लामाबाद वञे थो वॾनि वॾनि शहरनि वञे थो छा हुनखे उहो हिते मौक़ो न मिलियो आहे या जेके स्टूडेंट तव्हां वटि अचनि था उन्हनि जी कैपेसिटी बिल्डिंग जे हवाले सां तव्हां छा था सम्झो उन्हनि में केतिरो पोटेंशियल आहे उन ते केतिरो कमु करण जी ज़रूरत आहे So those students who really want to do this exam, they have got potential. And they are well aware of the challenges and route how to go for it. Thing is, most of the candidates go to Lahore, Karachi and Hyderabad to study. And when they go there, they find themselves quite unable to prolong because their basic English is very weak. But those who work by themselves through self-help, they go very well. Overall, we have seen the people who go to Lahore, they find themselves at the right place and they perform very well. Here we have, alhamdulillah, some students, they are working very hard. We have just started and we hope for the best. But they need a lot of hard work, right from grassroots level, and that we are doing. Overall, in Sindh, the contest is that most of the candidates just start, they are deep in the dark. They don't have basic, they don't have line, they don't have proper guidance, they don't have mentorship, and they just go here and there, fumble in the dark. If they are given the right way, with syllabus, teachers, guidance, I think they can make balance. And we are very hopeful that these students who are really after doing this, they will go through and get through. Thank you so much, sir. अदल सुमरो साहब तव्हां खां जेकॾहिं मां जनरेशन गैप जे हवाले सां सवाल पुछां मसलन तव्हां पाण चेयरमैन रहिया आहियो डिपार्टमेंट जा त जीअं सवेर मूं चयो त हीअ जदीद दौरु टेक्नोलॉजी जो दौरु आहे आर्टिफिशियल इंटेलिजेंस आहे नयूं नयूं शयूं ईंदियूं रहनि थियूं तव्हां छा था सम्झो त अॼु जो शागिर्द ऐं तव्हां जॾहिं पढ़ायो पिया या जॾहिं तव्हां पाण पढ़िया आहियो उन में केतिरो डिफरेंस आहे माना उन IQ लेवल में असां चऊं या जेको आहे उन्हनि जेको हिकिड़ा जेकी सम्झ आहे ठीकु आहे जेका इंटेलेक्ट आहे उन जे हवाले सां असल में असां सभई जेके हिते वेठा आहियूं लाज़मी ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ शोबनि सां वास्तो रखूं था पिया त उहो आहियूं समाज सां ई जुड़ियल आहियूं समाज खां असां अलॻि न आहियूं जीअं मैडम ॻाल्हि कई त पंहिंजे हेठों बेसिक लेवल सां ई असांजो जेको सिस्टम आहे तइलीम जो हाणे तव्हांखे साईं खंड साहब वेठा आहिनि असां पाण या तव्हांजो सिंध जूं तमामु वॾियूं शख़्सियतूं अलामा आया काज़ी गुलाम मुस्तफ़ा शाह डॉक्टर नबीवेश खान बलोच डॉक्टर गुलाम अली अलाना जहिड़ा माण्हू इहे इन्हनि स्कूलनि में पढ़िया आहिनि प्राइमरी स्कूलनि मां हेठी लेवल जा उन में छा हो त उन वक़्तु जेको सिस्टम हुयो जीअं तव्हां ॻाल्हि कई त मसइलो उहो त उन वक़्तु जेके बि असां पढ़ंदा हुआसीं या इहे जेके माण्हू पढ़िया त अमीरनि जा ॿार ग़रीबनि जा ॿार साॻे स्कूल में पढ़ंदा उहो ई स्कूल हुयो अॼु बि तव्हां ॾिसो हाई स्कूल जो सखर जो रिकॉर्ड में ॾिसो त तमामु वॾियूं शख़्सियतूं हिते पढ़ियूं पर छा त उन ज़माने में इहा क्लास एजुकेशन कान हुई तबक़ाती समाज आहे न हिते त बराबरी असां तबक़ाती समाज जो असरु एजुकेशन ते बि आहे ग़रीबनि जे लाइ ॿारनि जे लाइ अलॻि तइलीम आहे अमीरनि जे लाइ अलॻि तइलीम आहे उन्हनि जे लाइ हर हिकु स्कूल आहिनि प्राइमरी स्कूल जी तव्हां हालत खणी ॾिसो त असां इहे जॾहिं गॾियल हुया सिस्टम उन्हनि जे अलॻि तइलीम स्कूल कोन हुया त इन्हनि स्कूलनि जी केयर कई वेंदी अॼु तव्हां प्राइमरी स्कूल वञो बाथरूम कोन्हनि खे भितियूं भॻी पयूं आहिनि ॿार पट ते वेठा आहिनि मां US प्रोग्राम में हिकिड़ो असां उन मां जुड़ियल रहियोसि रीडिंग प्रोग्राम हुयो त ॿारनि जी जेका रीडिंग स्किल जेका आहे उहा वधाई वञे त 5 दर्जे जो ॿारु 2 दर्जे जो किताबु नथो पढ़ी सघे त उनजे लाइ उन्हनि अरबे रुपया ख़र्च कया वॾा प्रोग्राम इहो हुयो
त असांखे स्कूल विज़िट करण जो मौक़ो मिलियो कराची जहिड़े शहर में कराची यूनिवर्सिटी जे भरिसां सचल ॻोठ में हिकिड़ो प्राइमरी स्कूल सिंधी स्कूल प्राइमरी ॿार गिलम ते वेठा आहिनि ऐं बोर्ड बि ज़मीन ते रखियलु हुयो त हाणे ॿुधाए त इहो जेको ॿारु इहो कीअं सर्वाइव कंदो अॻिते हली जेको ग्रामर स्कूल या सिटी स्कूल में जेको ॿारु पढ़े थो उन सां कीअं कम्पीट कंदो त उहो फ़र्क़ु आहे वॾो अॼु जेको तबक़ाती समाज आहे उहो तमामु वॾी पावरफुल रूप में साम्हूं आयो आहे हिते ग़रीब जा ॿार उहे अॼु बि तव्हां उहे साॻी हाणे प्रोडक्शन जेका तव्हां हिते यूनिवर्सिटी त कोन ठाहींदो उन्हनि खे ॿार खे जेको हुते त प्रमोशन सिस्टम आहे पंजे 8 पास थियो मैट्रिक ताईं पास कंदा हुआ 12 में बि ईंदो त जीअं मैडम ॻाल्हि कई त हिकिड़ो जुमिलो अंग्रेजी नथा ॻाल्हाए सघनि या इहो सिर्फ़ु इन सबबु इहो आहे त प्रोमोट थींदा वञनि था ॿार हुनजी जेका क़ाबिलियत हुनखे लाज़मी आहे हिकिड़े उस्ताद जी हैसियत में प्राइमरी उस्ताद खे ख़ासि तौर ते आइडियल टीचर्स जेके हूंदा आहिनि उन्हनि उन वांगुरु रोल अदा करिणो पवंदो छाकाणि त एजुकेशन जेका आहे उहा हिकिड़ी ख़िदमत आहे असां वटि हिते कारोबार थी वियो आहे कासाइन बि पंहिंजा स्कूल खोले छॾिया आहिनि पब्लिक प्राइवेट स्कूल तव्हां ॾिसो त उन को लेवल कान्हे का त सोसाइटी जेका आहे ख़बर न आहे अलाए कीअं हले थी पई कीअं कहिड़ो वाज़िब फ़र्क़ु आहे बिल्कुलु अॻे माज़ी जे भेट में अॼु जेको आहे अॼु अञा वधीक असां मसइला जेके आहिनि उनखे फेस था कयूं थैंक यू सैफ साहब तव्हां खां सवाल आहे म्यूज़िक जे हवाले सां उनजी एजुकेशन में केतिरी इंपॉर्टेंस सम्झो था या ईअं रिसेंटली जेको सिंध गवर्नमेंट जो डिसीजन हुयो स्कूल जे अंदरि म्यूज़िक खे जेको आहे सो प्रमोट करण जे हवाले सां उन पढ़ाइण जे हवाले सां इनजी केतिरी इंपॉर्टेंस That's very interesting. When you were saying the last word science says about eco nartico, it's the theme we started with this festival in 2017. जॾहिं असां पूरे फेस्टिवल जो थीम खणी वियासीं त म्यूज़िक शुड बी पार्ट ऑफ सिलेबस नॉट एक्स्ट्रा करिकुलम 2017 में ऐं 2017-2018 ताईं असां इहो गवर्नमेंट सां कॉन्स्टेंटली प्रोपेगेट बि कयोसीं ऐं जेके स्पीकर्स आया पे उनमें एजुकेशन सेक्टर जा बि आहे लॉ सेक्टर जा बि आहे ऐं टीचर्स बि आहे म्यूज़िशियंस बि आहे सो वी वर ड्राफ्टिंग एवरीथिंग एंड ड्राफ्ट करे वी वर जस्ट पुशिंग दिस टू देम कि म्यूज़िक शुड बी पार्ट ऑफ सिलेबस and we Zahra Sindh government चाहे पई तो म्यूजिक सिलेबस वैसो थे उन टाइम ते ना सरदार शाह मिनिस्टर न हुयो but what they were facing वो हिकिड़ो बैकलैश ऑफ सोसाइटी ऐं वो बैकलैश सोसाइटी जो is of course from one corner that is an extremist corner was coming constantly but when we say where there is a will there is a way and when you focus things especially the directionless things when you have direction when you are intend to do this then you do it now we see that Sindh government Sagi Sindh government now they have music as a part of syllabus what I see jane bar music padhanda padha sa gad music samjhanda bhi ya mehsus bhi kanda ta eventually jadho bar grow thindo I strongly believe कि music असांजी नेचर में हार्मनी वठी ईंदी आहे he jitra here हज़ारे ॿार गैदर थिया आहिनि ये because of music one thing is music if we just do an experiment असां call out कयूं we are doing a conference come over असां भले मैडम आबिदा परवीन के भी सिर्फ ॻाल्हाइण लाइ घुरायूं people won't come I tell you we have experience calling amazing names of industry but when they listen they will just come and talk people don't appear but when people listen they are coming to sing they come and appear in thousands of numbers and when the artists like these with this musical exposure when they speak to them it matters when they sing misal ke taur pe when they sing Bole Shah Saraiki wase be Punjab mein Sindh je andar when we listen Khwaja Ghulam Farid jin varan music je Sindh mein yo sab ॿुधी poetry they really speak very differently like who on poetry padhiya jane music sa une she ke ॿुधो आहे they really not just behave that but they mean it they mean that bright they understand this humanity so when eklo shagird panje school je dien ka music sikhe to pyo wo internally definitely sensitive the to pyo wo fitrat dost bhi the to insan dost bhi the to jo music is I believe music is so strong and powerful medium than any language I don't see English can be that language I don't see mathematics can be that language but music is such a powerful language that can really build bridges जिते असां सभु equally walk करे सघूं था when music appears then all your caste creed religion disappears it's so powerful
So I strongly believe अगर you 10-15 सालन ताईं म्यूजिक जो सिलसिलो schools continue थियो त you will see students जेके वधीक harmonize होगा उन्हें तालीम सां बि जेकी पढ़ाइनि था पिया उन्हें अगर को पढ़ंदा सम्झंदा कोन, but when they will become politicians, when they become policy makers and politicians, you will definitely find them very different, and they will definitely build a very different society. You just don't need a military man with a military man attitude. If a society is harmonized, maybe that military man doesn't have to fight. So music does play a role, and agar this process will go on, we will definitely have a society. I strongly tell you that something I see in a direction that we will have a society in harmony with everything. Thank you so much. फयाज़ साहब, जेकॾहिं असां हायर एजुकेशन सां गॾोगॾु जनरल एजुकेशन जी बि असां ॻाल्हि कयूं प्राइमरी सतह खां वठी, त हिन वक़्त जा जेके स्टेटिस्टिक्स आहिनि उन्हनि मुताबिक़ मोर देन 50% जेके ॿार आहिनि सिंध जा दे आर आउट ऑफ स्कूल. इन कॉन्टेक्स्ट में तव्हां छा था सम्झो त गवर्नमेंट ऑफ सिंध ऐं तव्हां जी जेका एडमिनिस्ट्रेशन आहे सखर एडमिनिस्ट्रेशन उनजो कहिड़ो रोल आहे त हिनखे माना तालीम जी बहितरी जे हवाले सां उनखे आम करण जे हवाले सां तव्हां छा कयो पिया या इन फ्यूचर वधीक बहितर असां हिनखे कीअं पढ़ाए सघूं था त जीअं उहो जेको नंबर आहे उहो घटाए सघूं ऐं क्वालिटी एजुकेशन प्रोवाइड करे सघूं. You have rightly pointed out, we have so many interventions, whether it is in the form of USAID, whether it is in the form of World Bank, whether it is in the form of public-private partnership, but still, jeko tava number budayo, it is very much there, and we have not been able to even open the closed schools, and obviously, with the passage of time, this number will continue to increase. So what we are trying at our level कि जेके बंद पयल स्कूल्स आहिनि उन्हनि खे असां खोलायूं ऐं न सिर्फ़ु खोलायूं बट वी मस्ट इंश्योर दैट वी फॉर्म क्लस्टर्स. ॾिसो तव्हां असां वटि सभई स्कूल आहिनि जेके बंदि आहिनि पर असांखे रीज़न बि ॾिसणो आहे त उहो छाजे करे बंदि आहे. इन करे त बंदि आहे त उते जेको आहे उनजी कैचमेंट एरिया आहे उन में स्टूडेंट्स ईंदा आहिनि या जेको उनजो जेको इंटेंडेड पर्पज़ आहे उहो अचीव न थी रहियो आहे. त हींअर मैग्नीट्यूड एतिरो वॾो आहे एजुकेशन सेक्टर में इम्प्रूवमेंट आणण जो त आई टेल यू ऑनेस्टली दैट इट हैज़ टेकन डेकेड्स टू डिटेरियोरेट. ॾिसो न 80s में अलॻि सिचुएशन हुई, 90s में 2000 onwards. So if we speak in as a whole, so it will take again decades to revive the whole education sector and achieve what we intend to. But I believe that one person, one student, one teacher, one school, one book can make a difference. So we have to start at our individual and collective level. कि असां जाते कोई स्कूल बंदि आहे उनखे असां जेन्युइन नीड आहे उनखे खोलाइण जी त उते असां खोले टीचर्स खे अपॉइंट करायूं ऐं कोशिशि कयूं त क्लस्टर्स फॉर्म कयूं ताकी असां उते कोशिशि करे गवर्नमेंट जे तरफ़ां क्वालिटी एजुकेशन प्रोवाइड कयूं. ऐं वी हैव बेस्ट गवर्नमेंट स्कूल्स एज़ वेल एज़ वर्स्ट गवर्नमेंट स्कूल्स. हिकिड़ो बेस्ट गवर्नमेंट स्कूल असां वटि आहे जेकॾहिं त उन में कहिड़ियूं शयूं आहिनि जेके उनखे बेस्ट कनि थियूं ऐं जेकॾहिं को वर्स्ट आहे त उन में कहिड़ा कॉन्ट्रीब्यूटिंग फैक्टर्स आहिनि जंहिं उनखे वर्स्ट कनि था त वी कैन कंपेयर बोथ एंड वी कैन स्टार्ट replicating whatever is best happening in a school and whatever worst is happening in a school. So in bits and pieces, slowly and gradually, we can make difference. I want to make one comment if you allow. मुझे ख़्याल में असांखे जेको HEC जी अंडरग्रेड हाणे पॉलिसी आहे न उनमें कम्युनिटी सर्विस जो हिकिड़ो 3 क्रेडिट्स जो आहे ऐं इहा सुठी ख़ुशि आहिनि मतिलबु वेलकमिंग हिकिड़ी पॉइंट आहे. असां यूनिवर्सिटीज़ खे इहो करणु घुरिजे जेको मूं चयो त स्केयर रिसोर्सिस आहिनि, उस्ताद न आहिनि, उस्ताद आहिनि त ट्रेंड न आहिनि, ट्रेंड आहिनि त विलिंग न आहिनि उहो सभु कुझु करण जे. त मुंहिंजे ख़्याल में जेके यूनिवर्सिटीज़ आहिनि एटलीस्ट आई विल इनिशिएट दिस फ्रॉम सैबिस्ट जेको तव्हांजो शागिर्द आहे अपार्ट फ्रॉम द इंटर्नशिप जेका बि एसेंशियल आहे भले इंडस्ट्री में वञी करे उनजो जेको कम्युनिटी सर्विस वारो प्रोजेक्ट आहे उन्हनि खे एसेंशियल कयो वञे त इहे 3 क्रेडिट्स जो कम्युनिटी सर्विस प्रोजेक्ट तॾहिं ई तव्हांखे मिलंदियूं मार्क्स जॾहिं तव्हां वॉलंटरी बेसिस ते कंहिं बि स्कूल में 6 महीना वञी पाण वञी ॿारनि खे पढ़ाईंदव. जेको स्किल सेट तव्हां वटि आहे उहो तव्हां उन्हनि खे ट्रांसफर कंदा. जेकॾहिं एसेंशियल करे हर यूनिवर्सिटी त घणे तादाद हर साल हर यूनिवर्सिटीअ मां निकिरे थी जेके ग्रेजुएट आहिनि
ऐं इहे सभई शागिर्द जेकॾहिं ईअं ई वञी स्कूलनि में पढ़ाईंदा ऐं वापसि अची रिपोर्ट कंदा, उहो पूरी रिपोर्ट जे बुनियाद ते उन्हनि खे मार्क्स मिली वेंदियूं. कम्युनिटी सर्विस इज़ जस्ट नॉट जस्ट टू गो समवेयर एंड जस्ट गेट द सर्टिफिकेट एंड सबमिट विद द यूनिवर्सिटी. सो इहो इहा उहा शइ आहे जेका शायदि कंहिं न कंहिं तरीक़े सां जेको नंढड़ो नंढड़ो ख़ाल किथे न किथे आहे उनखे कंहिं हद ताईं पुर करे सघिजे थो. ऐं इन सां ॿियो जेको असरु थींदो उन ॿार ते, जेको ॿारु उहो सभु कुझु सर्विस ॾींदो, उहो पंहिंजी पूरी ज़िंदगीअ में जिते बि रहंदो उनजो कम्युनिटी सर्विस जो जेको इनकलकेट कयो वेंदो न उन में विहनि, उहो कॾहिं बि उहा शइ न छॾींदो. जेकॾहिं उहे किथे कमिश्नर था थियनि, जेकॾहिं उहे किथे वञी कंहिं बि उहिदनि ते पहुचनि था, यकीननि हू पंहिंजी कम्युनिटी खे बैक कंदा ऐं जिते जिते हुननि जी ज़रूरत हूंदी. त वी नीड टू इनकलकेट दैट एटीट्यूड टुवर्ड्स आवर स्टूडेंट्स. Just do this yourself. Go to the village and see how these individuals are looked forward to us who are so-called educated people. So I think this is my तमामु आम सजेशन आहे. सेंस ऑफ ओनरशिप वारो जेको कॉन्सेप्ट आहे असां हुन एटलीस्ट जेको माण्हू जितां जे स्कूल खां पढ़ी निकिरे थो कंहिं लेवल ते पहुचे थो, घटि में घटि पंहिंजे इलाइक़े जो पंहिंजे शहर ॻोठ जे स्कूल खे करे उनखे बहितर बणाए तॾहिं वरी तब्दीली अची सघे थी.